अभी आत हे, पकड़ के लेगी तोला। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा भाई। हाँ। हेलो राम भैया, स्वागत है लाइव मा। लाइक डन है लाडो, thank you भैया, thank you. और बता, सब बढ़िया? अम्मी पा। हाँ, हाँ, पास हो। का करत हस राम तैं हा? भांचा पाँव परत हँव जी कहत हे। खुश रह कहि दे रे तो मामा ला। कैसे भैया, आजकल तैं भुला गे हस हमला? हाँ, सब बढ़िया है। हेलो कृष्णा भैया, स्वागत है लाइव में। क्या कर रही हो दीदी? कुछ नहीं, बस खाना बनात हँव। हेलो सनी भाई, स्वागत है लाइव में। जय श्री राम दीदी, जय श्री राम भाई, राम राम। अउ बता, सब बने बने? हेलो कृष्णा भैया, हेलो हेलो हेलो। सबको कोई लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ कमेंट करा। नहीं भुलाए हँव लाडो कहत हे, तैं भुला गे हवस, तैं ह मोला भुलाएच गे हस भैया, पहले से बदल गे हवस। ओके। अउ सनी भाई बता, का करत हस? खाना पीना हो गिस? राम भैया, तोर खाना पीना हो गिस? सच में नहीं भुलाए हँव दीदी। भुला गे हवस तैं ह, मोला पूछस भी नहीं, फोन भी नहीं लगावस, कुछु नहीं भाई के दादा, तैं भुला गे हमला, हमर लाइव में तको नहीं आवस। हेलो राहुल भाई, स्वागत है लाइव में। काखर लइका हरे? ए हा मोरे लइका हरे भाई, मोरेच लइका ए हा। देख दे तो बेटा, दोती बर रे तो ममा नहीं पहचानत हे। हव लाडो, अभी खाए हँव। अच्छा, काय साग खाए हस? लाइव ला लाइक करा ना भाई, अतका झन जुड़े ह, पाँच झन, लेकिन लाइक ह सिर्फ एक हे। अउ बता राहुल भाई, तैं का करत हस? कहाँ हस राम भाई? अभी तैं बिलासपुर में हस कि शिवरीनारायण में हस कि अउ कहीं हस? कमेंट नहीं आत हे तुम्हार। हाँ मम्मा। कमेंट करा ना भाई सब कोई। ले छोड़ देता हूँ, ले ना। Like, thank you. तो ये जना उलट जाए रे इधर। अउ बतावा, सनी भाई, तैं खाना खा लिए? खाना बन छोड़। ए दीदी तोर, हाँ, नहीं भाई, अभी बनत हे, खाना बनत हे, बने हे और सब्जी अभी बनत हे। मम्मी ने इप्पी मेथी नहीं, मगर हमर नानी ला मतलब खाते नचन वाला। इप्पी मेथी नहीं खाऊं। हाँ। मैं से मैं नहीं खाऊं। वो पीला था तो बन्नी नहीं थी तेल वाला। और अच्छा नहीं ये मन में भी। मैं तो खाना खा लिया दीदी। अच्छा, का साग खाए हस सनी भाई तेहा? का सब्जी खाए हस? मम्मी, देते से बुला बुला थे। हाँ। ए, मोबाइल गिर जाही। लाइव ला लाइक करा भाई, सब लोग कोई हो, कमेंट करा। देखा, हाँ, कोनो उड़ाहा झन, प्रियांशु फूंकाथे। मम्मी, ओ दे, ओ तो उड़ाथे, ओ दे भैया। कुछ तो उड़ा गे का मम्मा कहि तो। पीछे हे ओ तेन मामी हा। हेलो पूजा, स्वागत हे लाइव मा। बता पूजा बहन, सब बढ़िया बढ़िया? अरे फिलो ला ऊपर तो उड़े थे तब बोली। हाँ, वो दे तोर मौसी आ गे, उड़ा गे का मौसी कहि तो। छोड़। अउ बता पूजा, का करत हस? लाइव वीडियो लाइक करा न भाई सब्बो कोई। उतार ना रे। ओ दे, हेलो प्रियांशु कहाथे ओ दे। मैं तो चली गई हूँ। हेलो मौसी कह दे। ले कही। हेलो पूजा मौसी, ऐसे बोल। नहीं बोला। बोल दे। नमस्ते, तो चाचा बनी ले दो में हो गया मैं। का? नमस्ते, तो दूसरा तार लेती मैं दा। ओ दे दो मन मुर्गा सब्जी खाए हे तोर मामा हा, ओ दे। नहीं, अब नमस्ते तो दूसरा तारी, नमस्ते तो दूसरा तारी। हाँ, सब आ जाही, ले कर दे हे लाइक। ओ, हाव, हाव, हाव। जा देख तो। ले। हाय। दिखा। ओ होमवर्क पूरा करत हे दीपांशी हा? हाँ। इहाँ नहीं, नहीं करे देत रहिसे, पूरा ओकर कॉपी पुस्तक ला चीरत रहिसे। का सब्जी बना दीदी? हमार घर आलू सब्जी, आलू। आलू सब्जी, आलू सब्जी। नाइस सब्जी। लेवा मिठाई। मोर चैनल मोनो होइसे ना, तेखर बदला लेवा, जल्दी जल्दी लेवा भाई मिठाई। अति चित्ता हंस रे, आ लेखा। अकेला, अकेला। हाँ दीदी, मिठाई। अकेला, अकेला नहीं खात हूँ भाई, तुम मन ला दे हो, तुम नहीं ले हो तो मैं का करव? का वाला मिठाई आय? ए हा काय वाला मिठाई हे, मोला नहीं पता। ए हा काय वाला मिठाई हे तेला। अच्छा है स्वाद लेकिन। चला लेवा खावा। अच्छा लगिस? पूछा। ए, लाइव ला लाइक करा न भाई, अउ कमेंट करा सबो के। अउ खाना बना लिए पूजा? गिर तो झप रे। मीठा कम है दीदी। अच्छा, मीठा कम है भाई, ले मैं शक्कर डालत हूँ, हाँ, तो फिर अच्छा लगी। हाँ, बना लिए हूँ। का सब्जी बनाए हो सो? दाल। दाल दे। ए, शक्कर डाल दिए हो कहते। का सब्जी बनाए हो पूजा, का है? चल ना बेटा, खिसक नहीं थी बस। हाँ, राम भैया कितना जल्दी यूट्यूब से इंस्टा में चल दिस। अरे मम्मी। डोड़का तोरई के सब्जी, ओ वाह, मस्त सब्जी बनाए हस। करा भाई, सबो कोई अउ लाइव ला लाइक कर लिहा, नया हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। पूजा हाय कहथे। दे लइका ह खड़ा होवय नहीं देवय दादा, कैसे ही बाय। गिर तो जाबे। देखा, एक खवई या घोरी खवई लाए दे। मुंह नहीं हमारे तो हुंहार भर डारे हे। अउ बतावा भाई, कमेंट करा। अघोरी, हाँ अघोरी। सब बढ़िया है ना दीदी, बता पूजा। ए देवानंद भैया, आ गिस सफेद मिट्टी खाओ वाला, हाँ। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। खावा भाई, मैं तो नहीं खाऊं। हाँ, सब बढ़िया कहथे पूजा। कमेंट करा भाई सबो कोई। अउ बता देवानंद भैया, खाना पीना हो गिस? काय करत हस? सब बने बने? लाइव ला लाइक करना का, ए देवानंद भैया। मम्मी पाना। सिर्फ सफेद मिट्टी खावा कहिबे। थोड़ा सर्दी पकड़े हे। अच्छा, अति घूमे हस ना दशहरा म, तेखर ले पानी गिरत म घूमत रहे। नहीं, वो नहीं घूमत, इसमें पानी ऐसे टिपके तो पूजा पर रहिबे छे। नहीं घूमत रहिसे ना कहते पूजा तो नहीं हा। पानी गिरत है का दीदी? नहीं गिरत है। हमर तरफ थोड़ा से गिरिस हे भाई बिलासपुर म। अउ कई जगह बिगड़ गिरिस हे। मम्मी पाना, अम्मा पा। ले तो दे में बैठ। अब ठीक। अउ बतावा, कमेंट करा। ये काय सनी भाई, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। आलू चाचा बता रहे थे। ले ना गा, ला के दे देबे एको बोरी, है। देवानंद भैया, एको बोरी ला के दे देबे, ठीक है? पानी तुहर तरफ गिरत हे का सनी भाई? मम्मी, तुहर तरफ गिरत हे पानी सनी भाई? मम्मी, ये लो गाना सुन। अरे चाचा बता रहे थे, वेदांती तो दिल से रहे थे। और? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। ए राहुल रेमटा कहाँ भाग गिस? एक कनी काई से भाई? कहाँ भाग गे? काम में चल दिस। काम में चल दिस? हाँ राहुल भाई, काम में चल देस। हाँ। काम में चल दे। तो काम में चल के बोली। तो काम में चल के बोली। मम्मी, अउ मामा ह अभी, ओ ह अभी काम में जाथे। अभी मामा काम में जाथे का? बिलासपुर भूमि हॉस्पिटल में है दीदी। का है भाई? कोन हे, कोन हे? बिलासपुर घूमने आ रहा हूँ कल मैं। अच्छा, बिलासपुर आत हस, बढ़िया हे भाई। घूम, घूम, घूम ते, हाँ। मम्मी के बने। हेलो छवि भैया, स्वागत हे लाइव मा। अउ बताओ, सब बने बने? ओके कहत हे। अउ सब बढ़िया वो? हाँ, सब बढ़िया हे दादा। हाथ कटा जाही रे। छोड़। का साग वो बनात हस? मैं हाँ बनात हूँ आलू साग, आलू साग, आलू। अउ दादा खाना खा लिए? छवि भैया दे खाना खा लिए? मम्मी के धान नहीं है। हेलो जयपाल भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता जयपाल भाई, सब बढ़िया बढ़िया? अम्मा, देवा धान नहीं है। सब म धार हे बेटा, हाथ कटा जाही। सब म धार हे। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। ओहो, ये का हो गए? क्या कर रही हो? क्या सब्जी खा लिया? मैं अभी खाए नहीं हूँ, मैं बनात हूँ जयपाल भाई, मैं हर आलू सब्जी बनात हूँ और अभी बनत हे। अउ बता जयपाल भाई, तोर खाना पीना हो गिस? का साग वो? आलू साग हे, आलू, आलू, आलू। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। हेलो डीके भाई, स्वागत हे लाइव मा। अरे यार, मिट्टी वाला भाई कहाँ हे भाभी जी? ओ हर ऊपर तरफ हेवय, अभी आ नहीं। हाँ, देवानंद भैया कहाँ हस? कमेंट कर ना भाई, तोला याद करत हे दे डीके भाई हा। आलू का भुंजिया है? नहीं, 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 आलू के सब्जी हम खाते हैं, खास का आलू भुंजिया। रानी नहीं आहे का वो? इतना नहीं आहे छवि भैया, रानी तो लाइव मा भी नहीं आहे। हाँ बेटा, हाँ बेटा, मत ना रे, आलू मत काट ना। खराब हो जाही। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइक कर ले, नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, कमेंट करा भाई। मम्मी बो, मोर दूध ला दे, मैं लात हूँ। हाँ ठीक है, मैं लात हूँ। मम्मी, मम्मी दूध। दूध ला। दूध, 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 दूध दे। तेमन। मम्मी, मोर दूध आओ, दे। मोर घर बनत हे, हमन तो नहीं खान दादा, तही ह खा। कैसे हो गए मोर? हाँ, ठीक है। आप का सब्जी बनाबे जी? मैं आलू सब्जी बनाथे भाई, आलू की सब्जी। आपके बच्चे को दिखाओ। ये रे मोर लइका है, ये रे। आलू छीलथे। मत ना, मत ना, खराब हो जाही। नहीं, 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 हम नहीं खान छवि भैया, तही खा। हेलो नीरज भैया, स्वागत है लाइव मा। रेखा भाभी भूल गए क्या इतना जल्दी? नहीं, नहीं नीरज भैया, मैं नहीं भूले हाँ भैया। अभी तो पहला कमेंट आथे, स्वागत है नीरज भैया लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाँ भाभी, भूल गए क्या इतना जल्दी? नहीं भैया, नहीं भूले हूँ, नहीं भूले हूँ मैं। हाँ नीरज भैया, वाह, वाह। डमरू भाई। कोन हे दादा डमरू भाई? लाइव वीडियो लाइक करा ना भाई सब कोई। नीरज भैया, खाना पीना हो गिस तोर? डीके भाई, तोर खाना हो गिस? आपकी लड़की कहाँ है? लड़की है क्या? यहाँ बैठा है? नहीं, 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 ये ह मोर बेटा है, मोर बेटी है। अभी अपन वो होमवर्क पूरा करत हे। ते कहाँ से हस जयपाल भाई ते हा? जयपाल भाई, कहाँ से है, बता ना। कमेंट करा भाई, कमेंट करा सब कोई। खाना खा लिए? नहीं, नहीं, अभी नहीं खांव नीरज भैया, मैं अभी तो बनात हूँ। वो बतावा, तुमन खा लिया, खा डरा खाना? और दूसरा आलू मत फेंका कर भाई, तैं, हाँ। ठीक है, ये आलू ला मैं अभी नहीं खाए हन हमन खाना। तुमन बतावा, खाना खा डरा? हाँ, खा लिए, देखा। का सब्जी खाया नीरज भैया तुमन? उसका पापा ड्यूटी में गया क्या? हव, हव, हव। जयपाल भाई, बता ना, कहाँ से हस तैं हा? कौन सा गांव से हस, कौन सा शहर से हस, बता ना प्लीज भाई। नहीं खाए हन। अच्छा, क्या आप नहीं जानते क्या? मतलब, मोला लगत हे तैं हा वही जयपाल हस, ऐसे करके तभे पूछत हूँ, बता ना कहाँ से, तैं बता देबे तो पूरा कंफर्म हो जाही भाई। बता ना कहाँ से हस। हेलो साहू भैया, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? बता ना जयपाल भाई, कहाँ से हस तैं हा तेला? क्या कर रहे हो? कुछ नहीं साहू भैया, खाना बनात हूँ अभी और बात करत हूँ आप मन से। डीके भाई हंसत हे। और सब बढ़िया? हाँ साहू भैया, हमन सब बढ़िया हन। तुमन बतावा, सब बने बने? लाइव ला लाइक कर लिहा भैया। डीके भैया, तोला काबर हंसी आवत हे? क्या सब्जी? हमर घर आलू सब्जी। हाँ, हो गए होमवर्क पूरा? त मिठाई खाए आ रहे हो? हाँ? आलू नीचे दीदी। हाँ, सब बढ़िया। अउ खाना खा डरा साहू भैया तुमन? कमेंट करा ना भाई सब कोई। अरे भाभी, नहीं आता है क्या? हाँ, नहीं आते। नहीं तन भाई। हाँ, जान रहे थे। बता ना भाई, कहाँ से हस तैं हा? ठीक है भाई। भाई के भाई। नहीं हुआ है अभी खाना। अच्छा, अभी नहीं खाया खाना। तलवार। मम्मी, देख तो, चाकू ने मैं तलवार बना दे। कौन सा गांव से हो भाभी जी? हेलो कन्हैया भैया, स्वागत है लाइव मा। मैं हरव छत्तीसगढ़ बिलासपुर से, अउ आपन बतावा कहाँ से? रुद्र का पापा। हाँ भाई, मोला लगिस हे ना कि तहीच हरस अइसे करके, तभे मैं पूछे हँव भाई। बुरा झन मानबे, हाँ, कि एकदम पूछत रहिस अइसे करके मोला लगिस हे, काबर कि तोर नाम ला देखे हँव ना, त तैं ओहीच हरस अइसे करके लगिस त पूछे हँव। अउ बता, सब बढ़िया? बिलासपुर में माया चौक के पास रहता। तैं रहिथस कन्हैया भैया? हमारे तरफ बादल गरजना हो रहा है बहुत। इहू तरफ होइस हे भाई, साहू भैया, बिलासपुर भी म होइस हे भाई। लेकिन पानी थोड़ा से गिरिस हे, नहीं गिरिस हे। अउ जयपाल भाई, तोर खाना पीना हो गिस? तबीयत ठीक हो गया कि नहीं? नहीं साहू भैया, तबीयत ठीक नहीं है अभी। मतलब बुखार नहीं हे गा, ठीक है, लेकिन उतना अभी अच्छे से पूरा ठीक नहीं लगे। हमारे तरफ पानी गिरत हे। मम्मी जाते आलू ला फेंके। आई लो खेल अभी। हमर कति पानी नहीं गिरत हे, छोड़ दिस पानी। नहीं खेलवा। बिलासपुर में कौन सा पास रहते हो? मैं बिलासपुर में कहाँ पास रहता हूँ, तेला मैं नहीं बता सकूँ। प्रियांशु राज, जय सिया राम, जय सिया राम, राम राम, लाइक डन, thank you. क्या सब्जी? हमर घर आलू सब्जी साहू भैया, आलू सब्जी। अउ बतावा प्रियांशु राज, सब बने बने? तैं हा कोन अस गा, चिन्हे जाने कस लगत हे भाई। Good night. Good night कहथे मोर बेटा ह। हाँ, सब बढ़िया है। क्या कर रहे हैं रुद्र? ओ हाँ, स्कूल जाथे भाई। इस साल दूसरी क्लास में हेवय। मम्मी कल छोटे थे ना, त वो ऋषि भैया ला पूछत हे, ऋषि भैया ला। अरे वो ऋषि भैया का बदनाम है। मम्मी, अउ जानथे ना दीदी तो छोटे रहिस ना, तो वो मोर क्लास में बढ़िया है भाई, वो हाँ, हाँ, क्लास। फिर वाले कौशिक ब्रो, ये बता। हाँ, तो लगिस हे। गिर गया, तो देख, अइसने गिर जाबे। मम्मी, मम्मी। अउ वोला देखे अभी नहीं आथस भाई, तैं हा? कौशिक भैया, है ना? का करबे जी, जाबे का अभी? मम्मी। डीके भाई वाला मैं है ना, वो भाई ला मैं जानथंव ओला। वो अपन बेटा ला पूछत हेवय। मम्मी, चाचा बेटा ला। सब कहाँ है पुराना सब्सक्राइबर? भैया, सब पुराना सब्सक्राइबर ना भाग गे हेवय, कोई नहीं आथे। देख ले, डीके भैया हेवय, अउ हवय एक दो झिन। त वो जो पुराना मन है ना, नहीं आथे कोई। नीरज भैया हे दे, अउ तहना कोई नहीं है भैया, कोई नहीं आएगा। पहली जैसे कोई सपोर्ट नहीं करे, सब बदल गए हे। अब मोला बोल दिही कि रेखा बदल गए हे करके, जबकि मैं नहीं बदले हंव, मैं वैसे हंव। मैं का करंव, मोर तबीयत ठीक नहीं रहे त मैं लाइव नहीं आ सकंव त। अब तो गवाही से होना रे। हाँ, गाँव में का कहत हस नीरज भैया? डीके बात निराला है। डीके भाई कैसे हस? बता डीके भैया कैसे हस? गिरबे मत बेटा। ए दे बाय कहत हे इतना जल्दी। लाइव ला लाइक करा पहले। हाँ। बहन घर जाना है। अच्छा, कैसे गिरा दिए बच्चे को, है ना? बैठे रहिसे भाई ह, ए मेरा ये स्लेप ऊपर बैठे हवय और आलू काटत रहिसे, फिसल गिसे नीचे। ठीक हो भाई कहत हवय। अउ का सब्जी खाए हस जयपाल भाई? कहाँ तोर कै झन हे लइका? सब बने हे? मम्मी खाना। गंवाई से। हाव, हाव भाई, हाव, मैं गंवाई से हूँ। अभी फ्री में आए थे बिलासपुर घूमने के लिए। अच्छा, आए रहा घूमे, लेकिन कोई तो नहीं बताया कि हम बिलासपुर आए हैं, क्योंकि कोई कमेंट करके नहीं बताया। ए, कैसे हो? चल प्रियांशु। देत हूँ, देत हूँ, देत हूँ। ए दे मोर बेटा देख। खाना। त नहीं देखे रे ना भाई एला। खाना दे, खाना दे, खाना दे। राधे, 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 राधे। अउ बता सूरज भाई, सब बने बने? रुक ना, खाना देत हूँ। राधे कृष्णा, राधे कृष्णा, हरे हरे। अउ बता पूजा बहन, यह बहुत दिन का करो। का कहत हस सूरज भाई? राधे राधे पूजा भाभी जी कहत हे। हेलो नीलम बहन, स्वागत हे लाइव में। अउ बता नीलम, सब बढ़िया बढ़िया? रुक ना रे, मोर सब्जी चटक जाही रे प्रियांशु। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई। डीके, ए पूजा भाई ना, राधे कृष्णा डीके कहत हेवय, लेकिन हाइड हो गए हे, नहीं दिखत। अम्मा, अम्मा। चल खाना दे दो दिया। खाना खाबे देवा। लाइव ला लाइक करा भाई और कमेंट करा। मैं कहाँ था वह खाली कल पूछा था कहीं से, कैसे लगते हो काली काल के हव? आय, मोर समझ में नहीं आथे दादा, ते का काय कहत हवच। मोर मुड़ी के ऊपर ऊपर ले भागत हे, ते कहत हस तेन ह काला काली करही। मोर समझ में नहीं आथे डीके भाई, वो काय काय कहत हे तेन ह। हव, कहत हे नीलम बहन ह। लाइव ला लाइक कर ले नीलम। हमारे यहाँ आप सभी लोग आओ, भागवत। कोन हे? काय आस? हाँ? हमर घर खाना नहीं खासो? हाँ? हाय नीरज भाई कहते, तोर भाई लगा। तोर भाई ला बदनाम कर दिया भाई, कि ये काय कहत हस भाई, तेहा का हो गए? बोला मत तो। हेलो। कहाँ भाग रहे? मोर भाई कवर किधर बात पहले तू कौन बनी? ए सूरज भाई, का का लिखा हे भाई? तोर भाषा मोला समझ में नहीं आथे। मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ, तोर ए भाषा मोला समझ में नहीं आथे। ते का का कहत हस? साफ साफ अक्षर में लिख। भात साग बन गे का? बन गे भाई, दे थाली धर के खड़े तोर भांचा हा। दे दे। हेलो राज भाई, हेलो। होगे का वो दीदी? हाँ रुद्र, नहीं भाई, मोर खाना नहीं होए, अभी मैं खाना नहीं खाया। मम्मी। हेलो जीतू भाई, हेलो, हेलो। मम्मी। हाँ। रुक, आत हे, मम्मी। हाँ, तो हाँ, जल्दी आ, जल्दी। ए दिवांशी, दिवांशी, लेके जाबे। मम्मी ने दे, मैं भी खाता हूँ, मैं दे, मैं बाहर। तो रुक ना, वो गरम करत हवो। ऐसे ठंडा लेके जाबे। मारी तो बड़े पापा। मारी तो मारी। ए पापा, ए पापा। नीतू हा, नीतू हा तो भुला गे भाई मोला। ओ नीतू हा ठीक से बात नहीं करत हे, पता नहीं का हो गे ओला। वो आथे सुबह, ओतना टाइम सुबह आ रहिसे, सिर्फ सपोर्टिंग कमेंट करिसे, त भाग गिसे कतका जल्दी बताइस। मैं जात हूँ करके भी नहीं बताइसे। निपोर रुक, खाना दे, दाल गरम होन दे। देख ना भाई, सुबह के दाल हे, ओला गरम करत हूँ, तो गरम करे नहीं देते एकदम से। दे ना, खाना निकालत हूँ जब तक से। खाना बाना। हाँ वो, हाँ वो, हाँ, मम्मी, लेकिन मैं मम्मी के खाना खाऊं। हाँ, जावा सब कोई नहीं। ए मम्मी के खाना, बे मम्मी के खाना, बे मम्मी के खाना। नीतू पूर्णिमा के लाइव में रथे। हाँ, तभे ना ओखर लाइव में जाए शुरू करे ना, तब ले मोला भुला गे हे। हेलो पंकज भाई, स्वागत है लाइव में। हेलो दीदी, हेलो भाई, हेलो, हेलो। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया। मोर नीलम कहत हे बस। लइका मन ला अति गुस्सा करथस ओ दीदी, दादा। आ भाई, एक दिन तैं मोर लइका मन ला संभाल के देख। ए, गरम कर ले, पूरा वैसे कर देथन देवांशी। साले मोला का करे बर? अभी नमक नहीं डाले हो, नहीं माँ? अभी नमक डाला था। नहीं, वाह, वाह, कुछ नहीं। सब्जी में नहीं खा लेती। वो वाला दाल ले जाता। आपका रूम को दिखा, नंबर लिख कर भेजना। भाई जयपाल भाई, ये मन का बोलथे, हमन लाइव में नंबर नहीं दन भाई, सॉरी भाई, ये मा लाइव में नहीं दे सकन हमन ह। तोर पास तो रहिसे ना, मोर वही पुरानेच नंबर है, अभी तक से मैं नहीं बदले हूँ, वही छे। अम्मा, मैं फिश लगा, अम्मा, फिश लगा। अति सुखाय हस ओ दीदी ते। हाँ भाई, तबीयत ठीक नहीं रहिस, त का करबे? क्या हुआ? कुछ नहीं होए, कुछ नहीं होए। मम्मी, ये टूरा के होमवर्क नहीं करवाए। करवाहूँ ना वो। लेबे यही ला। हाँ? ठीक है। दीपांशी को दिखा। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, दीपांशी। आ, दीपांशी। मम्मी वो। अरे। मम्मी। दांत टूट गए हे, तो रुद्र के तको दांत टूट गए हे भाई। ओ है ना, एकर से बड़े दिखथे। दे दादी। सुसु, सुसु, सुसु। ओ वाला दाल, सुबह के दाल लेबे, करील दाल। तोर खाना ले जा, खाना ले जा। ए दीपांश, ये देख, खाना ले जाओ, उहे खाऊं कहत हे। अम्मा, दूध। मम्मा, मैं अपन दूध भी ले लूँ आज। दूध ला पी डारिस का रे। वो दूध ऊपर है। अवइया दिवाली तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। हमर तरफ से गाड़ा गाड़ा, गाड़ी, झउहा, रापा, सबो से बधाई। हेलो देवदास भाई, स्वागत है लाइव में। कौन गांव के हरो जी? मैं बिलासपुर से हाँ भाई, छत्तीसगढ़ बिलासपुर से। ले तोर खाना। मैं अपना दूध भी लेके जाऊंगा, मैं दूध भी लेके जाऊंगा। ए लइका मन है ना, अति परेशान करके रखे हे। मैं दूध पकड़ हूँ, ठंडा हो रही। नहीं मम्मी, मैं चम्मच मा पीहूँ। मम्मी, मैं एला पकड़ हूँ। हाँ, ले। मैं दोनों हाथ वाला पकड़ में। अउ बतावा भाई, लाइव वीडियो लाइक कर लेवा। राहुल भाई, तोला हंसी आथे भाई, मैं का दुख ला बताऊं, मोर लइका मन हती परेशान। देव दास। चल ना तुम। लड्डू भांचा का करत हे? ये दे तो अपन बड़े मम्मी घर जात हे, वहीं खाना खाहूं कहिके, तेला पहुंचाए जावत हूँ। नीलम चल दिस का, पता नहीं। हेलो गौतम भाई, स्वागत है लाइव में। अउ बता गौतम भाई, सब बने बने? ये कौन सा तिहार हरे गौतम? हाय, हैप्पी मोनेटाइजिंग डे दीदी। Thank you भाई, मैं पहली बार जाने हूँ भाई, you day होथे करके। अउ बता गौतम भाई, सब बने बने? काय कहत हवस सनी भाई तेहा? हाय, हाय, हाय। हैप्पी डे भैया। मोनो तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अच्छा, मोनो तिहार के। हेलो चंद्रकांत भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बने बने? लाइव में कैसे जुड़ता है के, का बोलत हस जयपाल भाई? वाह भैया, एकदम सही। मंगलू, गूगल पिन बस आवन दे, फिर पैसा ही पैसा ना रेखा। का पता भाई, डालत तो बनबे नहीं करत हे भाई। अभी गूगल पिन भरे के ऑप्शन नहीं आए भाई, कब आही? तोर ह होगे का भाई गौतम भाई, तोर ह चैनल ह मोनो होगे? नीरज, आपको मिस कर रहा था, एक काकर करके बोलना नीतू को, आपके लाइव में आएगा तो। हाँ भैया, हाँ ठीक है, वो तो मोर लाइव में आवे नहीं भाई, कैसे वो भुला गे। मैं दिलाहूँ तोला जल्दी। हाँ भाई, हाँ। मैं उधारी मांगहूँ दीदी, मोर पाँच। हाँ भाई, हाँ, ले ठीक है। नीरज, यहाँ ये सब मत बोल, उसी को बोल सीधा। सही बोलत हे, या के लाइव में मिलही वो हा, पूर्णिमा दीदी के लाइव में मिलही नीतू हा। राहुल भाई, सुने ला मिलिस हे कि नीतू के शादी नहीं होए हे ऐसे करके, लेकिन हमला तो शादी हो गए हे, हो गए हे करके बताथे। और पूर्णिमा दीदी के लाइव में बोले हे का कि मोर शादी नहीं होए हे ऐसे करके। मोला 10 लाख देबे रेखा। दादा, मोला एक पैसा के अभी उम्मीद नहीं होवत हे, तुमन ह लाख म चल दे, मोला पैसा के उम्मीद नहीं होए हे अभी। लेवन देवा दे हा तो बढ़िया हे। तुमन पहले मोला देवा, फिर मैं तुमला देवाहूँ, ठीक? अरे मत बोले, सब छोड़। हाव, हाव, हाव। किसके लाइव में बोलना है राहुल? मतलब लाइव में नहीं बोलना है गा, सीधा नीतू ला बोल कहाथे, नीतू मिल जाही पूर्णिमा दीदी के लाइव में। क्या मेरा नंबर नहीं रखा है क्या? मेरा भी वह नंबर है, मेरे पास नहीं है। मैं मोबाइल बदल डारे हँव भाई, वो वाला मोबाइल ह अंधरा हो गे हे, वो पड़े हे घर म। वो वाला मोबाइल के ना डिस्प्ले उड़ गे हे, त वो वाला मोबाइल के नंबर अब कहाँ एमा आही, है ना? और तोला तो पता हे कि मोर सब्बो, मतलब, मोबाइल में जितना भी नंबर रहिसे, वो मोबाइल में सेव रहिसे, सिम में नहीं रहिसे। हमर ला तो लगा। हेलो कश्यप भाई, स्वागत है लाइव में। अउ बता कश्यप भाई, सब बढ़िया बढ़िया? हमन ला तो लगे कब होही मोनेटाइज? अच्छा, हो जाही भाई, जल्दी होही, चिंता मत कर, जल्दी होही। गौतम भैया जय जोहार कहते, लाइक डन। रेमटा नहीं तो अब भी लाइक करत हस ते, ओतना टाइम से काबर नहीं करत रहेस? मोला भूख लागत। आ ना भाई, खाना बन गे भाई, जल्दी आ, खाना खाबे। रेखा, आपके लाइव में आता है ना नीतू, तो आपको बोल हूँ। हाँ भैया, हाँ ठीक है, ले आही ना तो मैं बोल दूँ, ठीक है। और अभी तो हमर लाइव में नहीं आए हे, मोला खुद नहीं पता कहाँ हे वह नीतू ह ते। नीतू, लाइव देखत होबे त कमेंट करना बहिनी, कति हसो। जय जोहार भैया कहत हे वह कश्यप भाई ला। मत बोलना सॉरी। काबर भैया, का हो गिस? राहुल कौन है? राहुल कौन है बोलने वाला? वो मोर भाई है भाई। गुस्सा आवत हे राहुल ला। हेलो सिक, हाय, हेलो, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मोहसिन। हेलो काका, स्वागत है लाइव में। सुपरवाइजर काका, सब बने बने गा? भूल गे दादी हा। ए दादा, मैं नइ भुलाए हँव गा, तुमन भुला गे हवा मोला। कैसे काका, कहाँ रहे? 2 दिन हो गए मोला लाइव चालू करत, लेकिन तोर अभी दर्शन होवत हे। कैसे, कहाँ रहे तैं हा अभी तक से? नीरज भैया बाय कहते, रुक ना भैया, इतना जल्दी जात हस। सब बढ़िया, आप बताओ, आप कैसे हो? मैं भी बढ़िया हूँ भैया। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? लाइव वीडियो लाइक कर लिहा, नया है तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ कमेंट कर दीदी, कल मोर बर न्यू कार लिही पापा हा। वाह भाई, पार्टी कब देबे त भाई न्यू कार के? बता, मिठाई से काम नहीं चले ना। मोर दादी के आत्मा ला शांति मिले। दादा, मैं नहीं मरे हूँ भाई, मैं जियत हूँ, अतका जल्दी मत मार भाई, मोला जीना है अभी। नहीं गे हूँ राहुल कहत हे भाई। मैं भी बिलासपुर छत्तीसगढ़। अच्छा, बिलासपुर छत्तीसगढ़ से है। अच्छा, अउ बतावा, त खाना पीना हो गे भैया तुहार? बधाई हो राहुल भाई कहत हे कका। राहुल, अच्छा, कार के बधाई देत हस काका। अब बता काका, खाना खा लिए? आपके लिए मैं सब, आपके लाइव में अब नहीं आऊँगा। काबर भैया, का हो गिस? मैं का बोले हूँ अभी? अभी मैसेज करत ए हा, वो देखत बस रहिस हे बस। नीरज मत आना। नहीं भाई, ऐसे मत बोल। आही, आबे नीरज भैया, आबे, आबे। सबको thanks. Thanks काम नहीं चले भाई, पार्टी देबे पार्टी। सब बने बने हे दादी, फेर दादी तोर तबीयत का हे? मोला रोवासी आथे भाई, बता, लेकिन नहीं बता सकंव, लेकिन ठीक हूँ। हाँ, पार्टी देहूँ। खाना पीना होगे सबके। नीलम बहन, मोर खाना पीना नहीं होए बहनी, अभी बनिस हे बा, हमन अभी नहीं खाए हन खाना। अउ बतावा, काल कोन कोन उपास रहिहा करवा चौथ तेला? राहुल हा तो पक्का रही, है ना राहुल? दारू पार्टी, ये दादा भाई के भाई तो पार्टी तोरे पास रखे रही, हम दारू पार्टी नहीं करन हमन हा। नीलम जय सतनाम कहत हेवय। लाइव महू ले लगा जी कार। रिमोट कंट्रोल वाला। ले ले भैया, ले ले काका, ले ले गा। खाना भी खा लिया, दूध भी पी ली। हाँ। इतना जल्दी? मम्मा, रिमोट तो डाल दे ना भैया, बनाही। अरे, मैं आत हूँ ना, थोड़ा। ठीक है, ठीक है, चलो, पीछे, पीछे निकलो। अरे, तो कहाँ पे? अरे, दे, बॉस माँ। दे, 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 बोले। अब अच्छा नहीं, बोले भी बना दूँ। मम्मी, ना मैं आराम से जाबे, एकदम दौड़ा झन जाबे। चल जा तो, मैं देखत हंव। वो गैया हे, देख के जाबे। नहीं, कोसले हरे, कोन हे कोसले दादा? लेकिन मोर नियम। लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। रेखा, कल अजीब दिखत रहे हस, आज ठीक दिखत हस। हाँ भाई, कल ना एकदम कैसे लगत रहिस हे भाई, अउ आज थोड़ा से ठीक लगत हे कल से तो। बने खाए कर तब मोटाबे। का करबे भाई, मोर तबीयत ठीक हो जाही ना, त मैं खुदे मोटा जाहूँ। हेलो नीलम, हेलो। सतनामी रोज शेरनी हरो जी दादा, शेरनी हरे, बच के रिहा। ना काका? दीदी, लाइव में नइ आत रहेस का? हाव, हाव नीलम, नइ आत रहेंव, काबर के तबीयत ठीक नइ रहिस ना, त लाइव नइ आत रहेंव मैं हा। तैं ठीक हस दादी, मोटी मत हो। हाँ, नाई, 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 मोला सब कोई चिढ़ाथे, पतली हस, रगड़ी हस, ऐसे करके। मैं मोटी होहूँ त होहूँ त होहूँच एक दिन हो। नहीं, नहीं दादा, ज्यादा मोटी नहीं हूँ मैं। हाव गा, ठीक हवँव मैं, लेकिन अभी हाँ, तेखर ले थोड़ा से 2-4 किलो ज्यादा बढ़ गे। हाथी पाँव के गोली खा रेखा। नहीं खाँव भाई मैं ह ओला, वो नहीं खाँव मैं। हे दे काका हंसत हे भाई। अरे रेमडा भी हंसत हे भाई। तैं खा हाथी पाँव गोली। मेरे असन हो हस दीदी तैं हा, तहूँ हा, अच्छा, तहूँ हा सो मोरे असन पतली। ए, पता है, जब ना वो दिन मैं हा वो दुर्गा देखे गए रहेंव घूमे ला, त ए लाइव म आथे एक झन श्रद्धा नाम के बहिनी, तेने ह ना मिले रहिसे मोला। तो बिचारी साथ ना फोटो खिंचाए पाए हंव, ना तो वीडियो बनाए हंव, काबर कि मैं चाय पियत रहेंव ओतके टाइम। पापा मेर फोन लगा। हाँ, काबर? मैं रिमोट के बैटरी दूसरा लगा। रिमोट के बैटरी दूसर लगाबे? हाँ। ना, थुम मारहूँ। हाँ, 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 रुक जा, रुक जा, दे बंद करहूँ, तब फिर लगात हंव। जा ना भैया, कभी फोन लगाए ला। कौन मिले रहिस? श्रद्धा, श्रद्धा नाम के मिले रहिस, श्रद्धा। मेरा फोन, मेरा फोन, मेरा फोन, मेरा फोन, मेरा फोन। दादी ते ठीक हसो? अच्छा, हव। मेरा फोन वो। रुक ना, थोकन दे, 2 मिनट अउ, ओकर बाद लगात हंव। नहीं, अभी लगा। तैं कहाँ रहिथसो? बता नीलम बहन, कहाँ रहिथसो? मम्मी, मेरा पापा। हाँ, तो रुक ना बेटा, 2 मिनट अउ, ओकर बाद लगाहूँ। नहीं, अभी। नीलम मोर अभी, दिल अभी, में अभी। रथे। अभी। हाँ, तो तुम चुप रे, रे, मिर्ची काटे हंव रे। दीदी ते हाँ ट्रेन में कहीं गे रहेस का? कब बहिनी, कब ओ? 5-6 दिन पहली। नहीं, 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 ट्रेन से नहीं गे हंव बहिनी मैं, हाँ, नहीं गे हंव ट्रेन से। मम्मी। तोला हेलीकॉप्टर में देखे हंव कहत हे, देख तो रेमटा हा, मोला कहाँ हेलीकॉप्टर में देखा दादा, मोला तो हेलीकॉप्टर ला मैं खुद देखना सपना हो जाथे, तीर ले दुरिहा ले देखे हंव, ऊपर में उड़ाथे त मैं ह कहाँ हेलीकॉप्टर में रही हंव बता तो। अच्छा, मैं रायपुर से कथे, ठीक है भाई, हेलो भाई। हेलीकॉप्टर में पापा ला देखे हंव। अउ एक ठी गली में, अउ वही में। हेलो हेमा, हेलो, हेलो। हेमा भाभी कहांव तोला, है ना? हेलो हेमा भाभी, स्वागत है लाइव मा। वही में रहे, वही हेलीकॉप्टर में। अउ बता, सब बने बने? अउ हेलीकॉप्टर में भी मामा भी थे। मामा? कौन मामा? वो हमर वो नानी मामा रहिथे, ते मामा भी थे। तेरन से। ए निपोर हा खा डारिस, हव, खा डारिस, अउ खा के एक गिलास दूध भी पी के आ गई ना रे। पिए हस दूध? हाँ। अब खाना सब ला खाए हस? मम्मी, वही दूध ले ताकत आथे। हाँ, दूध ले ताकत आथे। आगे, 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 आगे। हेमा बहन आगे। हेमा। कहाँ हस हेमा? पापा, मैं बोलेगा, पापा, मैं बोलेगा। हाँ, ते ऊपर उठता, आ ऊपर। पापा। मैं नहीं पा सकता। मम्मा, पापा, मैं फोन लेता। अब पापा, मैं फोन लेता। अरे दादा, दूध भी पिए बछरू हा। मतलब बछरू कहाथे रे? तुम्हारा बड़ा साथ, तुम्हारा बड़ा मार। हेमा, कहाँ चल देस हेमा बहन? मम्मी, तो बाल में तुझे जुआ। मोर बाल में जुआ नहीं है। हवे। पहले तो निकाल। ये तो देख। न तो मोला दे दे। अरे उठा दे। गाली नहीं बकिस, तोला बछड़ा कहिस हे। एला बछरू कहे हस ना, तोला बछड़ा कहिस हे। है ना रे? अउ दे, गाली नहीं दे हस ना रे? अउ देखा ना, गाली नहीं दे हूँ कहत हे। तो हेमा मालिनी, अउ देख फिर से बछड़ा कहत हे, तैं तुमन बछड़ा कहत हे। ये ससुरा। इन्हें जुआ था पीछे। बोल ना वो दीदी, का करत हस ओ? कहाँ हस मम्मी, तेहा? मैं ठंडा से हेमा? निकल बाहर, मम्मी। मम्मी। भैया। ओ, अंदर आओ, मैं बाहर, मैं बाहर आऊँ, हम अंदर। ए, हम अंदर आओ, बाहर। हाँ, वो जो मोबाइल के अंदर भी है ना, वे बाहर भी है ना। नीलम, कब करबो शादी, बता जल्दी, कहथे रेमटा हा। कल उपास रहिबे हेमा बहन, करवा चौथ? मम्मी, मम्मी, मुझे ना बोला। वो पापा मेर फोन लगाना। चला भाई, मैं लाइव ला बंद करत हूँ। ये पापा मेर फोन लगा, फोन लगा कथे, मैं लेकर पापा से बात करवा दो। कल टाइम मिले तो लाइव चालू करूँ दोपहर को, ठीक है? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, सब कोई नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। एक हेलो, हेलो, मम्मी, बंद कर, बंद कर, बंद कर। शुरू से बंद कर, बंद कर। कहाँ से हो जी आप? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। आप बता भाई, तैं कहाँ से हस? नीलम का नहीं जाओ, नहीं जाओ, उपास कहत हे। लोकेश प्रजापति जयपुर रेलवे ड्राइवर है जी। अच्छा, आप बतावा तो, सब बढ़िया बढ़िया? नहीं जाना मत पूछ, वही अच्छा रही। मोला बोलत हस हेमा बहन? मम्मी, पापा ने बोला, पापा ने बोला, पापा ने बोला। एवा पापा हेमा बहन, मोला बोलत हस तैं, हाँ? मम्मी, वो पापा में बोल रहा। मम्मी, वो पापा में बोल रहा। मम्मी, पापा में बोल रहा। आजकल ना हेमा अति बदल गए हेवय। कैसे हो जी? हमन बने हन। इतना मत देख गुस्सा से मोला, समझ गे तो देख, दो तीन महू गुस्सा आथे। लाइव वीडियो ना। पापा, मैं फोन लगा। चला ना, लाइव बंद करत हव। कल दोपहर को लाइव चालू करहूँ, ओमा सब कोई जुड़हा है। और लाइव वीडियो लाइक कर लेहा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेमा पागल हो गए हे। अच्छा, हेलो वीरू भाई, स्वागत है लाइव में। गुड नाइट कहत हे भाई, गुड नाइट। चैनल ला सब्सक्राइब कर लेबे भाई। वीरू भाई, दीदी तोर उम्र कितना है? दादा रे, भारी भाई, आते साथ ही सवाल पूछे। ते पागल रेमती कहत हे। रुक, ए तो दे, तो पापा तेरे फोन लगा कहिके रोवत हे। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण पुजारी। बोल दे हो दीदी, मत पूछ, ऐसे कहिके नहीं बोले हस मोला, नहीं जानस त मत पूछ, ऐसे कहिके त तो बोले हव, बदल गया जैसे कहिके। रेखा के उम्र 40 साल। हाँ भाई, एकदम सही बोले भाई, सही बताए, बने जानथस भाई। दीदी, मैं बिलासपुर गया हूँ। अच्छा, बने करे हस भाई, रहिबे नहीं जाना। त रुक ना, लगा ना तो। जय जोहार दीदी, जय जोहार भाई, जय जोहार नागेश भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता, सब बने बने? जीत ला बोले हव वो दीदी। अच्छा, काका ला बोले हस, तोला नहीं, गिर जाबे रे। नहीं, वीर ला बोलिस। अच्छा, वीर नो है, जीत ए, काका ह जीत ए। ए हेमा, कोन हा बोलिस तो? Thank you Puja, supporting comment के लिए thank you, धन्यवाद। खा लिए खाना? हाँ, वही कहते हैं। तोर कमेंट कर दे, ऊपर देख वो दीदी। ले वो रहे दे। अरे दे निपोर बीनू भाई आ गए हो, बता बीनू भाई, सब बने बने? आ, काहे दबा दिए एला रे, कमेंट नहीं दिखी रे। हेलो पंकज भाई, हेलो। अउ बता बीनू भाई, खाना पीना हो गिस तो? हेलो, हेलो पंकज भाई। पूजा पुजारी, माचिस काड़ी, चल मेरे गाड़ी, टिक टिक टिक। वाह भाई, पूजा पुजारी, माचिस काड़ी, चल मेरे गाड़ी, टिक टिक टिक। लइका मन ला लाइव मा मत ला, नीम तो चैनल डिलीट हो जाही। कहाँ जाके दांत ला निपोर देबे। एकदम सही कहत हस भाई, एक बार मोर चैनल ह हो गे हे, ये दूसरा बार हे। का करंव मैं, ह नहीं जात हे त। हाँ, बने बने। खाना खा लिए? रबे उपास ते? हाँ, मैं ह रहिहूँ कका, मैं ह रहिहूँ। गाड़ी, गाड़ी तैं चलाथस भाई, टिक टिक टिक। नी रहों मैं हा शुरू से कुछ उपास। अच्छा, त कल आथस हमर घर हेमा बहन? हो गे खाना? का साग खाए? बने बने दीदी? हाँ, हाँ, सब बने बने हन। गुड नाइट दीदी, बाय बाय पंकज भाई, बाय। रुक ना बेटा, ते कैसे करथस? का साग खाए हस बीनू भाई तैं? हाँ, मोर खाना अभी नहीं होए ना, मोला पूछा तो बेटा। हेमा सतनामी हन, वो नहीं रहे उपास। भगवान। ना के हे, डिलीट हो गे लइका के वजह से। मोला एक बार चेतावनी मिल गे हे भाई यूट्यूब से, लाइव ला मोर बंद कर दे रहिस हे बहुत दिन पहले। तोर गाड़ी अब्बड़ हदहिद हदहिद करत हे, राहुल कहत हे। क्या सब्जी दीदी? हमर घर आलू सब्जी हे भाई। आहूँ ना दीदी? बिल्कुल काबर नी आहूँ दीदी। अच्छा, हाँ, चल ना देखा था। घूंच ना रे, घूंच ना रे। मम्मी, माटी डाल, माटी डाल। मैं नहीं हूँ राहुल, कुछ भी मत बोल दे, कहत हे। त का हरस हेमा, बता दे हेमा बहन, का हरस हो? बने बने गा राहुल, बता राहुल भाई, बने बने। ते रहिबे, मैं नइ जानव। हेलो रोशन भाई, स्वागत है लाइव मा। का सब्जी खाए हस रोशन भाई? मैं हा अभी बनाए बस हँव भाई, आलू सब्जी, अभी खाए नहीं हँव। अउ बता, तैं खाना खा लिए? का सब्जी खाए हस तैं हा? तैं का सब्जी खाए हस पूजा, बता दे वो। कामे आथे वही कास्ट के हरे हे। कामा आथे हा, मैं नहीं जानव भाई, महू ल बतावा ना वीडियो। दे लइका पाय हस ता। मम्मी। चलो ना, मैं लाइव ला बंद करत हूँ भाई, ये हा परेशान करत हे, मैं नहीं पा सकूँ। हाँ। तो दांत पीला हो दे में। मोर दांत नहीं होय दादा पीला, त कैसे बेइज्जती कर देबे का रे? ए, सही में। नहीं होय रे। सही में। नहीं होय रे। सही में दे। सही में रे। ओ दे, आदि भैया चिल्लात हे। सही में दे। आदि भैया बुलात हे तोला। सही में दे, तो दांत है। नहीं होय रे, मैं रोज ब्रश करता हूँ। नहीं हो रही। हाँ, नहीं होय रे। अरे। ओ दे हे। होय तो दांत, होय तो दांत सड़ गए। पीला। चलो ठीक है, बाय बाय। मम्मी के दांत है हिलाथे। मैं बुढ़ी हो गया होता हिलाथे। ए, नहीं तो बुढ़ी नहीं है। ए, सही है। चुप ना रह। मम्मी जल्दी जाओ, बनाओ। मैं पापा मैं बोल रहा। अम्मा, पापा मैं बोल रहा। माँ। सु, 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 सु। सु, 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 सु। चल। चल, चल। चल न त। ए दे तो, हाँ। आही मेर तो या करत रहिसे भाई, पटके रहिसे तई। चला ठीक है, बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि। लाइट जला दे।